कार मरते हैं तू एकदम ना जिए देबा, पेट पे एकदम आफत कर देबा। सोचली कि जाए थी गाँव में तो तू पहले ही झेल गेला। ना हवा पता भाई, ना घुसी बहले। ठीक है जा, तुम जिया खा, का करबो? ए ले जा लोहा टीना बोंडा के सोन पापड़ी ले जा, टूटल फूटल शीशी बोतल से सोन पापड़ी ले जा। ए सोन पापड़ी वाला, रुका रुका, ए सोन पापड़ी वाला, रुका रुका, सोन पापड़ी देबा। सोन पापड़ी ले ला। हाँ। हाँ। डाली में कैसे डाल, साला कने कैसे छू के ले ले है। ले ए ले जा केसर सोन पापड़ी, लोहा टीना सोन पापड़ी, बोतल शीशी सोन पापड़ी। हे भगवान, ऐसन मऊ मरना केकरो न दी। हाँ, अचरा के हवा खाए ला ओकरा टाइम है, लेकिन काम कर ला ओकरा टाइम न है। ठीक है, दिन भर ओकरे जरे सुते रहूं ना, कितना दिन हम नैहर से मंगा के खाएम? आलू कोयला कहे दी तो ठूठा के सुनाइते न है। ठीक है, अभी लुगा न हमरा से संभार होते तो कुदारी कैसे चलत? एगो मर्दाना है तो ओकरा दिन भर अचरा के हवे खाए ला चाही, सुनाइत न है आलू कोयला है तो। ठीक है, कुदारियो चले थे। कितना अच्छा के नैहर में रहली तो राज करी रहली, बाप मतारी हमरा कामो करला ना कहलक, आ यहाँ तही के साथ सब काम हमरा करे पड़े थे। ई का कुदारियो हमरा से चले थे, डांड में तो दर्द हो गेलक। एगो मर्दाना है भेड़ुआ से दिन भर घरे में घुसे रहे थे, हम का कर सकही? नैहर में रहली तो हमरा कुछो काम ना करे पर रहलक। ले जा केसर सोन पापड़ी। ये सोन पापड़ी वाला, रुका तो। सोन पापड़ी ले ला बाबू। हाँ, सोन पापड़ी ले ला है। अरे ते बोतलवा से कितना मिलता हूँ? अरे जितना होते उतना दा। इतना से कितना होते बाबू? ले तरी सुना दे देती हूँ, आज के बाद एगो बोतल से सोन पापड़ी ना मिलता हूँ। ले सोन पापड़ी। ए मत इतनी से सोन पापड़ी के ले तो हो। बारह विकासी ठगवा भी सोन पापड़ी लेते ठग देता हूँ। ए लावा हम बोतलो, हम जाए थे। अरे बाबू बोतलवा रख, तन सुनाओ सोन पापड़ी दे देती हूँ। यही सोन पापड़िया पहले दे देते हला तो बोतल हम छुए जाते ली। अरे ले निकल जल्दी। चलो ठीक है, कैला सोन पापड़ी इतना दे देला, नली में खेली बोतल। वही चोदवा के दिमाग नहीं रे, नलिया में वाला बोतलवा साला डलवा देलक। अरे बाप रे बाप, अब हमरा से न होतै, पर सुने से हमर डांड में दर्द हुआ होल। का होलो गे मोहना के माई? का कही बाजी, मोहना के पापा के अपने ना चिन्ही थी, कैसन आदमी हथिन, दिन भर तो घर में घुसा रही थे, सब काम हमरे करे पड़े थे। ई का नैहर से तो मंगा के अभी ढेर दिन से आलुआ खाइत। का करबही मैया, वो आज के कम पढ़िया है, ओकर शादी न होले तबे से काम करे के चलते भागल चल हले। अरे साल के बात कही थी, अब गंजिया में आग लग गेल हले, अब बुतावे के चलते घरवा में सुतल रहा हले। का करी बाजी, किस्मती में लिखल लेवा तो कहाँ से खाई पेड़ा। कह न मैया, तो किस्मत हम 2 मिनट में बदल दिए। 2 मिनट में कैसे बाजी? कह न मैया, सब बढ़िया कर दै छियौ। ना न मैया, रुक ना, कर दै छियौ। ऐसे कथी करम बाजी? ना मैया, हम आलू कोड़े के बात कही थलियौ, दूसर का सोच ले ले। अरे इस साला मोहना के आलू कोड़ाई थे, गोधना के आलू वहां ही कोड़ाई, तो गोधना के पापा यहाँ का करते मोहना के आलू के? आखिर जरूर कुछ बात है। अपना हो तो बुढ़ाइए गेली बाजी, अपना हो से ही काम ना होत। लाओ न मैया कुदरिया, ठुक ठुका के तो हम पहाड़ पर चढ़ जाही, ये तो समतल जमीन है। पहाड़ भी है, धरा गेला दोनों, आ उहो बीचे खेत। ना बाबू, हम जाई थली खेत देखे तो देखली मैया के अकेले, तो लगली मैया के कोड़े। मैया के कोड़े? हम तो जानते हैं नहीं कि यहाँ जरूर कोई खेला देला चले हो। बाबू तू गलत समझी था, मैया के हम आलू कोड़ी थली इनकर। अच्छा, मैंने यहाँ ले आलू कोड़ाई ना बेटा, वहाँ गाँव रगड़ के आलू कोड़े, अब चले था तो दूसर के आलू कोड़े ना भगला, चले था बुढ़रिया में दूसर के आलू कोड़ाई। अरे जा रे मदद यहाँ बेटा होने अकेले कोड़ाई। आजकल अकेलुआ आदमी के सहायता करे के जुग ना हवा। अच्छा भौजी, बूढ़ो जोड़ी कौची हनु करई? सही सही बताइए। आय हो मौगा, तोरा भी शक ना मिटल हवा? अच्छा भौजी तू ही बतावा, बूढ़ो से हम अच्छा कोड़बा कि ना? आय हो मौगा, भगला कि ना? आ गेल हमरा भी मौगा बतियाए। हाँ भौजी खिसिया गेल का? ठीक हवा, हम जाई थी बा, लेकिन बूढ़ से अच्छा हम रहते ना लिए। ठीक हो भौजी, हम जाई थी बा। अगर आपकी से कोई काम जरूरी पड़ता हुआ ना तो हमरा याद करिहा, हम हमेशा फुर्सते में रही हुआ। आजकल के एकरा से काम करा भी कुछ नहीं है, कुछ बूढ़ो से दूगो बात का बतिया देली कि अछरंगे लगा दे है तुम सबके। जाए के घरे अब हम खाए बनावे ला होतई, का नहीं सुतले थी कि का ओकर पापा। ले जा लोहाटी ना बुंदा प्लास्टिक के सोन पापड़ी टूटल फुटल शीशी बोतल सोन पापड़ी ले जा। जाय तो पेशाब लगले, पेशाब कर लै छी। अरे खरगैना के साइकिल अब वो सोम पापड़ी बेचे एने हयो न है। सोम पापड़ी तो एनही होयत, सोम पापड़ी एनही कनु होयत, लोकत न है। अरे साला सोन पापड़ी निकाली का है। अरे एकरा से पूछ के सोन पापड़ी खेले रे ना, एकरा से खेले रे। वो में केस नहीं हो रख ले, देखा तो पहले। चल केस रख ले, हम अभी ना लिए रे। तो सोन पापड़ी क्या खेले रे? सोन पापड़ी चला रे। चलो ना अभी 3 पाव घरे रख ले हुआ। हम लोग यहाँ चीखे ना सोम पापड़ी आके मीठा लगे तो खाता। चल चल करे घर आओ। एने घरे चला चला। तो 3 पाव के आओ। हाँ हाँ चला ना। अरे साला पैदल चले है, चल बैठ बैठ बैठ। अरे मैं तो जितना के सोम पापड़ी नहीं देबो उतना हमरा से गिरा के बुरा तोड़ा देबो। तो तू तो लगा कि साला हमरा पूरा सोन पापड़ी दे देता। चलो हम पैदल चल थी। चल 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 आगे चल आगे चल। 100 ग्राम सोम पापड़ी बेचना है, गोड़ा तो सब तोड़ा देबो। अरे बाबू अरे आ बैठ, हम ना चला बहुत पैदल ले चलो, बैठ आ बैठ। चला पैदल बैठ, चल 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 बाबू। हाँ हाँ ये जे भिड़वे है अब आ गेला। ए, बहन चल, तोर हम साइकिल पर बैठ बाबू। अब तोर हम साइकिल पर बैठबे ना करबो, हमर एजे पर घर है। चलो तू अपन सोम पापड़ी दी, हाँ वो लोहा ला कर ले जा। चल चल। साइकिल पर घोड़ा पर बैठावे के चक्कर में आवा आवा एजे घर हवा। ये घर गाड़ी बाबू। दूर ना हवा। अरे साला सब सामान हमर गिर जाए की। तू तो हमरा गिरा से तो मनमे ना करा, तोर सामानवे गिरता बा। चल बाबू चल आ गेली हम। ये हमर घर हवा, आवा। आड़ तरीक जाए ये घर हवा, ये घर में सामान किए तो हमरा कबाड़ देबे करत रोज। रोज देवा हवा? अरे रोज देवा तब यहाँ टाल लगल है कबाड़ के। रोज ले जाते नहीं तो कबाड़ खत्म ना होते है, या टाल लग जाते है लाई। भाई साहब हमें 1 महीने से कबाड़ा लेवे आवते नहीं है। अच्छा तो अब आल हाँ तो ले ले जा, ऐसु जामा हो गए बड़ी दिन के, आवी थी बोले ले। हाँ तो कबाड़िया ले लिए यहाँ, पैसा एकदम नगदे दे देबो, नगदे। का रे ठगवा, लोहा लेबे रे? हाँ लेबो, लेकिन 25 रुपए किलो। 25 रुपए? तो ठगल ना छूटता, गाँव में कोई ना जाना कि ठग है। जैना कह देली ना तो गाँव में हेरल मुश्किल हो जतो, पेट पर आफत आ जतो। अरे सुन रे बाबू, तोरा चलते हम 30 रुपए किलो ले लेबो। कितना? ठीक भागे ना ना बहचो मार लट के बार फाड़ देबो। आवे तू लेके हम। हाँ, जो जो अगर 5-6 किलो लेके आ जात ना तो हमारे दिन भर के कमी निकल जाए। करबा ढेरा रमाना, वो 1 महीने का कबाड़ा है, 6 महीने का वो कबाड़ा है। तू 1 महीने से कबाड़ा नहीं तो उतने ना रहते हले, इतना रहते हले। अब आवी हम बोले ले रहे जे। साला एकदम बुरबक है का रे, 6 महीने कबाड़ा रहते तो ढेर महीने रहते हले, तनी सुना रहते हले, 1 महीने कबाड़ा है। ए मम्मी। हाँ बाबू। निकला जल्दी निकला हवा। ए मम्मी, ए मम्मी। हाँ बाबू। ये सोन पापड़ी वाला है, बेर बेर कबाड़ी ले जाओ। चल के देखी तो। चली ना, ये कच्ची आल बाहरी। ये ले जाओ, 6 महीना से उतना मानी जमा करवा के रखो ले। अरे मालकिनी जितना जल्दी निकाल के देवा हमरा। रुका रुका, अकबा काहे थे काला ले आवे थी वा, बहुत दिन से कबाड़ी हमरा ही बच रहल। एक तो तू 6 महीना से आला ना। चल बाबू। इतना बकाया से ना होतो, रुके पड़ता हुआ। लेके आवे थी वा, रुका। अरे मालकिन इतना हमरा गर्जू मत समझा, तोर बेटवे ने बोला के ललवा कि मामी मर 3 पाव केस रख ले है, ये से एली बा लावा हमरा तो जाई बाहर। ला। ल आओ हमरा कितना देबा? तनी आराम से मलकिनी, हमर बिजनेस है। एकरा एकरा 20 रुपया देबू। 20 रुपया? अरे बहन, लोहा है कोनो बूंदा ना। ये तो 20 रुपया 5 रुपया देते एकरा। अरे बाबू, एकरा हम कबाड़ा में ले जाके देबे तो हमरा 30 रुपया देते। अगर हम 10 रुपया ना कमाबे तो हम ओल छिले बिजनेस कर ले ही। ए, लाओ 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 इधर। पिछले के बाद लिया 40 रुपया देता था। हम तो सोचली कि तोरे देबे करेगा तो तू बढ़िया भाव से लेबा आ तू ठावी था। अरे मलकिनी, 4 दिन से इतना भाव गिरल है कबाड़ा के कि पहले दो गांव में घूमे वाले कबाले वाले, लेकिन अब चारों गांव में गांड रगड़ी तमनी के कमी ना हुई थे। हमरा उससे का मतलब है? तू गांड रहे का करी था? हमर जैसे लोहा लेवल वैसे लोहा ला। अरे बेटा, तू कल मुला आए फिर लेवे ला हम का रहा, देवे ला ही हमारा। तो जब मलकिनी ऐसा बातें है तो चले का 30 रुपया दे देबो, टोटल के 50 रुपया दे देती हो। 50 रुपया? हाँ। 70 रुपया दा तीनों के। अरे बाबू, पूछी ना मलकिनी से, इधर से सामान ले जाए, ठगित ना दो नहीं के। ई 50 रुपया दे सुन गए, कहीं इनकरा 70 रुपया दिले तुम कबाड़ी वाड़ी ना देवा देबू कह देती है। अरे मलकिनी, हम ठगित हो तोरा, तोरे भी से हमेशा कबाड़ी हम ही ले जाही बा। तो वो सब ठीक है, ले जाता। अब बेटा हुआ कहीं 70 रुपया, तब कम से कम 60 रुपया पर दे हूँ। 60 रुपया दा कम से कम, न तुम लोहा ना जा देबो। अरे बाबू, दे दे। अरे मलकिनी, जब कह दिला तो तोर बात रख देती हो। अरे बाबू, ना हमर बात ना तोर बात। मलकिनी के बात, 60 रुपया तू ले ले। 60 रुपया दा तो। 50 रुपया हुआ, 10 रुपया अब रेबो ना तो ले ली। ना ना, 60 रुपया कहला तब 60 रुपया दा ना, तो एकरा से 1 रुपया कम ना होता। हम जाए लेके। अरे रखी ना बाबू, रुकी रुकी, रखी, देखी ना। 60 रुपया। अच्छा ले बाबू 60 रुपया, लेकिन 20 साल के रिलेशन ना तोड़। 20 साल के लिए कौची कही थोगे कबाड़िया वाला के? अरे बाबू, तू ना नहीं पहले से ही कबाड़ी लेके जा थी। हाँ। हाँ, हम ले जाइए। अब कई साल से लेके जाबो करता थी अभी। जाए दे। अरे मलकिनी, उ के हथोन? क्यों, मालिक ना थी? वो तो भरवा घर में सुतले से निकलबो करी थी। अभी इतना अपने घंटी मारली निकाल थी घर में से, सब काम हमरे करे पड़ी थी। अब दूसरा से करवावा ही है। एगो ई बेटा ऐसे अभी कामे ना उतना कर है। ठीक है मलकिनी, हम निकली थी बता। अगर फिर जमा करके रखबो ना तो हमरे दी। हाँ। हमरे दी, हाँ। ठीक हो मलकिनी, हम तो जाते ही, लेकिन उ के हथुन जे मालिक है ना तुम घर में? कथी नु गाय दुहे वाला। तू बार बार ओकरा पका लगे थे यार। तू कबाड़ी लेवे आले, कबाड़ी लेके जो। दू छेनी के गाय है तो मम्मी से ना दुआई तो रोज दुहे आवत। तू कौची 2 घंटे से काम करने रे? कबाड़ी लेने, कबाड़ी लेके जो आराम से। ठीक हो भाई, हम तो जाते ही बा, लेकिन तू दुही था तो दुहा दू छेनी के देने तनी। ई बहन का खनिए से लगन लग तो बहन बोली रे। वहीं से तो आज के बाद हम नाम की गांव में कबाड़ी लेवे।